बघावटे जार मुइये जी रे आकाश में कर उड़ता खांदे माथे एक काळिंदर बगायो, छाती माथे पड़ियो नाग, पड़ता ही लटीड़ू ओरो मार फण कर बैस गयो और आंख खुल गई मुइये जी री। अब दो फाड़ री जीभ है जिकी यां फण नीचो कर कर छाती रे माथे बैठो काळिंदर और होठों रे कने जीभ लगावे यां लपड़ लपड़ कर कर। मुइये जी री आंख अधर होगी, हाथ पग अधर रह गया और तेमल भरीज गई। चौथो परचो भेळे जबर जी ने परभात रो आर हेलो करियो के काका नींद में हो के जागता? के कुण बोले भाई, केरी आवाज है रे? के ओ नखत। जिसे मोनी कोनी? के को मोनी बेटा। तो अब यां करिया, नी मानी जण कांई करो? के तू कह जियां करो और कांई करो। कहो जिसन कह दिया, चैलेंज देर के बा गाय है जकी कबरड़ी पाकिस्तान रे बॉर्डर माथे मुइये रे पकड़ूड़ी, और थे पंचायती कर, थाना पुलिस कर परारी गाय ला को सकिया नी। क्यां मुइये 5000 रुपया मांगिया खर्चे रा, बे खर्चो थे 5000 रुपया दे सकिया कोनी, ई गा लियाया कोनी, बा गा कबरड़ी लार देऊं, जणे तो थे जीसा ने कह दिया, और पछे थाने स्थान थरपणो पड़ेला, देख लिया। काकी तैयार हो गया, फिर भी थारे जी विश्वास कोनी थाने। कहो नखत विश्वास है, कांई करूं? थारे बाप रे आगे हूँ कठे जाऊं? क्यां वो बड़ो भाई है बीरो, हमें कहणो लोपूं कोंकर? कहो जीसा मान ली, पण काका बा कबरड़ी गाय है जिकी लार देऊं, जणे मान लिया के जीसा ने कह दिया चैलेंज देर। दिनू के जार कहो के मने नखत दृष्टांत दियो, कांई कहो रे, मां ने दीसणो हरू गयो, हमें तने दीसणो हरू गयो। नखत बना जबर जी जार कहो के नखत मने दृष्टांत दियो, कांई कहो के गा आपां कबरड़ी छोड़ आया नी, के हाँ, बा गा लार देऊं के थाने। कहो गा, के हाँ, तो 5000 रुपया देर ई लियाओ तो। नखत में करामात लार दे जण सोनो रे। तू बीन कह दी, हावळ पीळो ऑर्डर दूं, तू ही खीर खा ले, नखत ने चार दे। आधी रात री टेम जबर जी ने हेलो करियो, कहो काका गा लावण जाऊं। कहो देख लिया बगावते, गाय जीसर हीरा की लार छोड़ दी मने। बगावते जार मुइये जी रे आकाश में कर उड़ता खांदे माथे एक काळिंदर बगायो, छाती माथे पड़ियो नाग, पड़ता ही लटीड़ू ओरो मार फण कर बैस गयो और आंख खुल गई मुइये जी री। अब दो फाड़ री जीभ है जिकी यां फण नीचो कर कर छाती रे माथे बैठो काळिंदर और होठों रे कने जीभ लगावे यां लपड़ लपड़ कर कर। मुइये जी री आंख अधर होगी, हाथ पग अधर रह गया और तेमल भरीज गई। अब हास है जको मोरा मोकर निकलणो हरू होयो। मुइयो जी मन मन में हिवरे के केसरिया कंवर जी हो, गोगो जी हो, हरि राम जी हो, बबूता हीर जी हो, हिंदुआं रा देवता किसा हो बाप जी, जिका ओ थे नागड़ो अळगो करो, मारो हास मोरा मोकर निकली। के ना तो हरि राम जी, ना केसरिया कंवर जी, ना गोगो जी, ना बबूता हीर जी। ना मारो नखत है, कानजी रो लड़को हूँ, जबर जी काके री गाय है, और तैं थारी लुगाई रे कहणे हूँ भाई, 5000 रुपया मांग लिया। थोड़ी 100,000 रुपया लागा, और तैं 5000 रुपया लुगाई रे कहणे हूँ मांग लिया, और खर्चो ही को लागो नी, तो तने याद या कोई मांगते नी बेटी रा बाप, 5000 रुपया काके को कर दरीजे। खर्चो तो 1000-1500 रुपयो इतना मांगता तो तने दे सकता, पण आज बोर रे कारणे गा ले जाऊं। जे तू थाणा मुकदमा करे तो गा ले जाऊं कोनी रो, और थारी छाती माथे पड़ियो है नाग। हूँ तो जाऊं। मियो जी मन मन में कहे, बाप जी हाथा जोड़ी रो काम है, मोली गाय में दो चार भिड़े ले जाओ, थाने खुली है, हूँ कोई थाणो करूँ न कोई मुकदमो करूँ। मोली लोट में एक आधी भिड़े ले जाओ। कई को करूं नी, थे औरों आगो करो, म्हारो हास म्हारो मोकर निकले। अब जिते ने तो सुसाड़ बाज्यो, सुसाड़ बाजता ही मियो जी तो हगळा धूजणा हरू हो गया, हाथ पग अधर हो गया। और नाग न कोई धाग इन्ने बिन्ने फुर देखियो, जणे सरप न कोई दरप। जिते लुगाई आर हेलो करियो के उठो कोनी, गायां दूवण री टेम होगी, के घणा ही दिन दूई गायां, हमें थे ईज दूवो। क्यों, कांई हो? के थारे कहणे हूं मैं 5000 रुपया मांग्या। क्या कोई बाणियो तो हेर रो और बार गांव में ठिकाणो कर लियो। बार गांव री छोरी बाणियो री गई हेर में। जणे पक्का ढूंढ आसराम देखिया, रसोई पक्की, चिमनियां लागोड़ी, जोर हूं बगार दियो, हेठ बैठा आंगणे में पाटे माथे। समरके हूं धपीड़ उपड़ी जण हेठ री दलड़के हूं धोती भरीज गई। का हेठ हेलो करियो के कपूतां री जायोड़ी हपूतां कोनी जो, बिना पूछ्यो आग में तड़को दियो जणा धोती धूड़ खा दो। मीज के थारे कहणे मैं 5000 रुपया मांग्या नी जणा तेमल दो। म्हारी तेमल भरा दी बैरण ते। हूं चा पी लूं। 4:30 बजे लार कानजी रे हिरण की गाय छोड़ी और टोगड़ की चूंगणी हरू होई, गाय छिंगास कर पूंछ रो बटीर दियो। और बटीर देता ही कानजी झिझक र उठिया के गावड़ी किसी मरी हिरों थी आई है। उठर देखे जण गाय जबरजी आली। अब अठे कानजी रे हिया कांपो चढ़ियो। अठीने मियो जी धूजे। लुगाई केवे, थाने होयो कांई थारे? के म्हारे काळिंदर नाग छाती माथे होतो, हणे तैं देखियो? के मैं तो कईं को देखियो नी। के मैं देखियो। तो नाग वाला देवता किसा? के हिंदुआं रा देवता ने कईं ने हिवरो। के ओ हिंदुआं रा देवता कोनी, मने नगद नाम बतायो, कानजी रो लड़को बतायो और जबरजी रो भतीजो बतायो, बबूता रो पड़पोतो बतायो है। के ओ बांरे नाम रो प्रसाद बोलो। के हे नखत बना, बबूता रा पोता, और म्हारे हरदा रो 10 रुपया रो, 5 रुपया रो प्रसाद करूं बापजी, म्हारी कांपणी मिटो। जणे हरीर धूजतो मिटियो। अठे कानजी गाय देखी, अर काळजे में हेगोट उपड़ी और शरीर कांपणो हरू हुयो। जणे मन में हाथ जोड़े और मन में हिंवरे के नखत, हूं तो ऊपरले मन हूं करूं बेटी रा बाप, तू म्हारे ही यूं कांई करे? हूं तो दुनिया जे बातों करी और परचा होई संसार में, दुनिया परचा दे दुनिया में, तो भाई हूं तो मानने ने तैयार हूं, मानूं क्यों कोनी, हूं तो ऊपरले मन हूं कूं, मोंयले मन हूं कूं कोनी। जणे कईं धूजणी मिटी, जबरजी ने जार हेलो करियो के जबरा, गा तो आगी थारी कबल री। जबरजी कह्यो, कांकर भाई परचो है के ना? के परचो न धरचो भाईड़ा, गावड़ी कांई के हुए, मिये दूवण ने कारणे टोगड़ की खोली और दूसरी गाय दूवण लागी, इने दूर छोड़ी, आप रोळ में और गावड़ी टोगड़ की हाथे टुर गई, जण बुई आई हेला। के भाई हमें हूं थान तरफ हूं, चाहे थे रीस करो और चाहे रोसो करो, के नहीं हमें जबरा थान थने को तरपण दो नहीं, हमें थान तो मेल तरपण धणी बोल।